जय जोहार संगी हो, राम राम। कइसे हो सब? बने बने। आज मैं आप मन ला बताहूँ कि अक्ती के तिहार यानी कि अक्षय तृतीया के तिहार के दिन से का का चीज हो रिहिसे अउ सबके आपस में का संबंध हे। तो अक्ती के तिहार ह बैसाख मास में शुक्ल पक्ष के तीज के दिन मनाए जाथे। ओला का अखा तीज तको बोले जाथे, अक्षय तृतीया ला अखा तीज तको बोले जाथे। शास्त्र पुराण के अनुसार आज के दिन ला स्वयं सिद्ध मुहूर्त तको माने जाथे। स्वयं सिद्ध मुहूर्त मतलब आज के दिन कोई पंडित वगैरह ला मुहूर्त दिखाए के जरूरत नहीं है, ना ही कोई विशेष मुहूर्त देखे के जरूरत है। आज के दिन जो भी काम करू, चाहे वो शादी ब्याह हो, चाहे सोना चांदी खरीदना हो, चाहे गृह प्रवेश हो, चाहे कोनो भी काम यदि आप मन करत हो, तो आज कोई मुहूर्त देखे के जरूरत नहीं है। स्वयं सिद्ध मुहूर्त मतलब अपने आप में वह सबसे अच्छा मुहूर्त माने गे हे। अउ भविष्य पुराण के अनुसार आज यानी कि अक्ती के तिहार के दिन सतयुग अउ त्रेता युग के शुरू होए रिहिसे, अइसे तको मान्यता हे। भगवान विष्णु के 24वां अवतार में भगवान परशुराम, नर नारायण एवं हयग्रीव अइसे अउ महान हस्ती मन ह ए धरती म आजे के दिन पैदा होए रिहिसे। अउ जैन धर्म के जो प्रथम गुरु हे भगवान ऋषभनाथ, वो ह तको आजे के दिन 1 साल के ऊपर तपस्या करे के बाद अपन तपस्या ला पूरा करिस हे। आजे के दिन जो बद्रीनाथ भगवान हे, ओकर दरवाजा यानी कि गेट, कपाट आज के दिन ही खोले जाथे। अक्ती के दिन ही बद्रीनाथ के कपाट तको खोलथे। अक्षय तृतीया के दिन माँ गंगा ह ए धरती म आए रिहिस हे। भगीरथी ह तपस्या करिस हे। तपस्या करे के बाद गंगा माता ह ए धरती म अवतरित हो रिहिस हे। अक्षय तृतीया के दिन वेद व्यास ऋषि जी ह महाभारत लिखे के शुरू करिस हे। अउ ए भी मान्यता हे कि आजे के दिन, अक्ती के तिहार के दिन ही महाभारत के लड़ाई ह तको खतम होए रिहिस हे। महाभारत काल में जब दुर्वासा ऋषि ह, जब पांडव मन ह बनवास गे रिहिस हे, तो दुर्वासा ऋषि ह पांडव मन के आश्रम में गिस हे। तो उहाँ द्रौपदी ह अच्छा खाना पीना खवाथे, ओकर आदर सत्कार करथे। तो दुर्वासा ऋषि ह ओकर आदर सत्कार से खुश होके एक ठो पात्र दिस हे, यानी कि बर्तन दिस हे। वो बर्तन में वो बोलिस हे कि एमे जो भी आप ह अनाज, अन्न रखू, ओह कभू नहीं सराय। तो उही जो अनाज के जो बर्तन रहिस हे, पात्र रहिस हे, उही ला अक्षय पात्र कहे जाथे। अउ ये भी मान्यता हे कि आजे के दिन गुड्डा गुड़ी यानी कि पुतरा पुतरी के शादी करे के प्रचलन ह आजे के दिन शुरू होइस हे। तो जो नान नान लोग लइका मन हे, ते मन ह सियान बरोबर अपन जो पुतरा पुतरी बनाए रथे, चाहे वो लकड़ी के हो, माटी के हो, ओकर शादी करथे। अउ जब वो लइका मन के खुद बिहाव होथे, तब वो मन ह उही दिन ला याद करथे कि हमन जब नान नान रहे हन, तो हमन ह इसने अपन छोटे छोटे जो पुतरा पुतरी रहिस हे, ओकर बिहाव कर रहे हैं, अइसे कहिके। अउ आज के दिन जो किसान भाई मन हे, ओमन ह जो थोड़ा बहुत बीज वगैरह ले जाके खेत में बीज बुआई के जो, का बोलना चाहिए, शुरुआत ला करथे आजे के दिन ले। तो ये सारे चीज जो हे, आजे के दिन अक्ती के तिहार के दिन ही होथे, अक्ती के दिन। अउ ऐसे जो दिन हे, ये बहुत कम होथे साल भर में, ऐसे एक दो दिन ही ऐसे हे, तो ओमे अक्ती के दिन ऐसे हे, जे ह बहुत शुभ मुहूर्त होथे। त संगी हो, यदि ये वीडियो आप मन ला बने लगिस होही, त लाइक कर दुहू अउ सब्सक्राइब करो भाई, सब्सक्राइब कोई नहीं करत हे, अउ कमेंट तको कर दो कैसे लगिस हे करके। अउ एकर बाद में अउ बहुत सारा ऐसे दिन हे, तिहार हे, एकर बारे में मैं हा वीडियो बनाहूँ। त राम राम संगी हो, जय जोहार।